जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मितान लोकेश सिंह आप मन बर अभी हमर चैनल में लेके आवत हौं हमर अवइया तिहार हरेली के महत्ता ला। संगवारी हो, हरेली तिहार हमर सबले पहिली तिहार होथे, अउ ए ह हमर हरियर हरियर भुइयां के प्रतीक तको आय। त हमन, मैं अउ मोर छोटे बहिनी किरण, दुनों झन आप मन बर हमन लेके आवत हन, जेन हमर समझ में अउ लोगन मन से सुने बने हन, हमर बड़े मन से, तेखर मन के भाखा ले जेन सुने हन, ओखर हरेली के महत्ता के बारे में आप मन ला सबला बताए बर आवत हन हमर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, जेन जेन संगवारी मन अभी अभी हमर मन से जुड़े हव, ओमन हमर चैनल ला सब्सक्राइब कर लव, अउ ओ घंटी के बटन ला तको दबा दहू, जेखर ले आप मन ला सरलग जानकारी हमर चैनल के मिलत रही। संगवारी हो, कोनो भी लोक संस्कृति के चिन्हारी ओखर लोक व्यवहार ले होथे। हमन देखथन, हमर भारतवर्ष म जतना भी राज्य हे, चाहे राजस्थान हो, उड़ीसा होय, पंजाब होय, मध्य प्रदेश होय या आंध्र प्रदेश होय, सबके संस्कृति उहाँ के लोग बाग मन ह बउरत हे। अउ बउरे से ही ए संस्कृति के आधार खेती ले निकले। हमन ये कह सकथन संगवारी हो कि हमर लोक संस्कृति ल उपजइया हमर कृषि ही हरे, हमर खेती किसानी ही हरे। खेती किसानी ही एकमात्र आधार हे कोनो भी लोक संस्कृति के चिन्हारी कराए के। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के लोगन मन के जिनगी खेती किसानी ही हरे। खेती बाड़ी के बूता ह हमर पूजा पाठ हरे। हमर छत्तीसगढ़ के खेती किसानी ह हमर धरम करम आय। कोनो भी किसान जौन हमर छत्तीसगढ़ में हे अउ हमर छत्तीसगढ़ के बाहर दूसरा भारतवर्ष के राज्य में हे, किसान मन ह हरेली में, हरेली के पहिली बोनी बियासी करके भुइयां के कोरा पेज म अपन हल के सियाही ले करम के गीता ला लिखथे। भुइयां ह हमर छत्तीसगढ़ के लोगन मन बर वरदान हावे। हमर छत्तीसगढ़ म प्रकृति से जुड़े हुए अउ भी तिहार मनाए जाथे, जेमा शामिल हे हरेली, भोजली अउ बसंत पंचमी। सबो परब म प्रकृति के रूप ह समाहित हवय। इही सुंदर जिनगानी ह हमर प्रकृति अउ हमर परंपरा संग हमर जुड़ाव राखे हवे। जइसे प्रकृति के रंग हरियर हवय, वइसे ही हमर जिनगानी म एक से बढ़ के एक तिहार के रूप में रंग भरे हवय। हमर छत्तीसगढ़ भुइयां महतारी अउ इहाँ के मनखे मन मेहनत कस हे, इहाँ करम ला पूजा मानथे अउ संगे संग मेहनत करके अपन छत्तीसगढ़ महतारी के भुइयां ला सुघ्घर बनाथे। कहिथे संगवारी हो, जिहाँ ग्राम हे, उहें गान हे, अउ जिहाँ गान हे, उहें प्राण हे। हमन ह मेहनत करइया मनखे हन संगवारी हो, मेहनत संग हमर नाता हे, अउ इही नाता ह हमन ला हमर लोक परंपरा अउ लोक तीज त्योहार ले जोड़ के राखथे। काबर कि तीज त्योहार ह हमर आस्था हरे, श्रद्धा हरे अउ विश्वास हरे के प्रतीक आय। जेमा हमन देखथन, सिर्फ यह हमन ला बाहर ही नहीं, घर परिवार में, समूह में हमन ला जोड़ के रखथे, एक आदर व्यवहार बनाए रखथे। मेहनत कस किसान के मनोरंजन के साधन ए हमर लोक संस्कृति अउ हमर लोक परंपरा ही हे। एखर ले मेहनत करइया किसान ला अउ भुइयां ला बड़ अलौकिक खुशी के प्राप्ति होथे। ए साधन म खेल अउ मनोरंजन के तक अपन महत्ता हाबे। फेर ए साधन मन के प्रयोग हमन ह अनेक रूप म देखथन। हरेली त्योहार म हमन देखथन, विभिन्न प्रकार के खेल खेलथन, जेमा गेड़ी हे। सिर्फ महिला ही नहीं, पुरुष ही नहीं, छोटे-छोटे, नान-नान बालक बालिका मन बर तक एक से बढ़ के एक खेल हवय, जेला प्रतियोगिता के रूप में भी खेले जाथे। छत्तीसगढ़ के अइसे कई अंचल हे, जेनमा हमन देखथन, स्थान-स्थान विशेष रूप से खेल खेलथे, जइसे कि गेड़ी, तो कहीं पे नारियल फेंक, तो कहीं पे खो, तो कहीं पे कबड्डी, जे हमर परंपरा ला जीवंत रूप प्रदान करत हे। संगवारी हो, वइसे तो हर समाज के, हर मनखे के अपन-अपन नवा बछर माने के प्रयास हे। सब अपन-अपन हिसाब ले नवा बछर मानथे। फेर जेन मुख्य आधार हे अपन लोक संस्कृति के, हमर भुइयां के, हमर किसान भाई मन, ओखर मन बर नवा बछर के शुरुआत होथे इही हरेली ले। अउ हरेली मनाए जाथे सावन महीना के अंधियारी अमावस्या के दिन। इही दिन हरेली तिहार मनाए जाथे अउ इही दिन हमर कृषि बछर के भी शुरुआत ह होथे। प्रकृति मैया बस नहीं, लोगन मन के जिनगी घलो हरिया जाथे। जब बादर म करिया करिया घटा ह छाथे अउ बिजली ह लहुटथे, तब झमाझम बारिश के पानी ह भुइयां म गिरथे। इही मेर ले हमर मनखे मन ह अंदाजा के रूप म मान लेथे कि हमर सावन चालू होगे। अब सावन के संगे संग संगवारी हो तैयारी करथे हरेली। खेत म किसनहीन दाई, दीदी, बहिनी अउ किसनहा भाई मन ह मन के मधुर तान ले ददरिया के गीत, सुग्घर गीत गाथे, त प्रकृति के लइका रूप घलो हमन ला नाच उठते हुए देखे ला मिलथे। संगवारी हो, हरेली तिहार ह हमर हरियर हरियर लोक संस्कृति के चिन्हारी करइया। ए दिन हमर किसान भाई मन ह अपन बोनी बियासी के बाद अपन जम्मो खेती के औजार मन ला धो धा के सुग्घर ढंग ले पूजा करथे, जइसे कि हल, चतवार, पौसला, रांपा, कुदारी, ये सबो ला हमर किसान भाई मन ह सुग्घर ढंग ले धो के अउ एकर सुग्घर ढंग ले पूजा करके हमर हरेली तिहार के सुबह सुबह एकर स्वागत करथे। के उदाहरण ह मुख्य रूप से हमर छत्तीसगढ़ म देखे ला मिलथे, जो हमर छत्तीसगढ़ ला एक विशेषता प्रदान करथे। अउ बात गेड़ी के नहीं होही, अइसे नहीं हो सकय। लइका मन ह बिहनिया बिहनिया ले घर के सियान मन के पाछू पड़े रहिथे कि बबा, हमर बर गेड़ी बना दे, बाबू, हमर बर गेड़ी बना दे। फेर सियान मन ह घलो अपन बूता म लगे रहिथे, त ओमन ह लइका मन ल नगा देथे, "रुक जाव ना रे, पूजा पाठ होन दव, तेखर बाद तुंहर मन बर गेड़ी बनाहूँ," कहिके। फेर लइका मन कहाँ मानने वाला हे संगवारी हो, लइका मन ह खुदे बांस के डंगाल ल पकड़थे अउ अपन बर गेड़ी बना के ओमा चले ल धर लेथे। जेखर गाना गीत ए प्रकार हे। आगे हरेली खपगे गेड़ी, सावन भादो म बाजे रोहो पोहो, रोहो पोहो। संगवारी हो, ए गेड़ी कार चढ़थे, एखरो अपन प्रश्न हे, एखरो अपन महत्ता हे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म बड़ कन मान्यता हे, सब झन के अलग-अलग मान हे। फिर ओमा ये भी कहे जाथे कि जब महाभारत के समय रिहिस हे, तब लाक्षागृह म पांडव मन के जउन महल रिहिस हे, ओमा आगी लगिस हे। त उहाँ ले भागे बर ओखन के गोड़ ह मत जरय, तेखर सेती ओमन ह गेड़ी के सहारा लिस हे। उहू ह एक हमर मान्यता के तौर पे। फेर ज़्यादातर हमर जेन सियान मन ह किथे कि पहिली के जमाना म रे बाबू हो, हमर गांव गली मन ह चिखला चिखला रिहिस हे, अउ वो चिखला में रेंगन त हमर पैर ह धस जात रिहिस हे। त ओखर बर गेड़ी बनाए गिस हे, अउ गेड़ी के माध्यम ले कहूँ भी आना जाना, जहाँ पर चिखला रहय, ओ जगह ले आना जाना करबो, ऐसे करके हमर सियान मन के मानता हे। फेर सब कोती अपन अपन मानता हे, अउ हमर मन के उद्देश्य हे कि हमन आप मन ला हमर गेड़ी के महत्ता ला बताबो। संगवारी हो, सिर्फ गेड़ी बस ला लइका मन ह नइ खेल खेलय, गेड़ी के संगे संग हमर नान नान नोनी मन ह फुगड़ी, खो खो, अउ डंडा पिचरंगा, पत्थर अउ बिल्लस, ये सब खेल ला खेलथे। फेर संगे संग हमर मंझनी मंझनिया कन हमर गांव के दाई दीदी माई लोगन मन सुग्घर एक ठन भाठा असन म सकलाथे, अउ उहाँ अपन अपन मितानिन संग अपन अपन एक टीम बना के खो, कबड्डी, फुगड़ी अउ बड़ कन पारंपरिक खेल ला खेलथे। एखर संगे संग एक दूसर ला हरेली के शुभकामना देथे, अउ जेन जेन चीला रोटी बनाए रहिथे, वो सब ला अपन एक दूसर ला खवा के मुंह ला मीठा करे के प्रयास। छत्तीसगढ़ के राउत भाई मन ह हरेली पर्व के दिन गांव के घर घर म जाके सब घर के फइरका म नीम के डाल ला खोंचथे, जेहा औषधि जइसे के रूप में काम करथे। अइसे कहना हे कि एखर से नकारात्मक चीज ह घर म प्रवेश नइ करय। त हमर घर के फइरका ह मुख्य द्वार होथे, तेखर सेती नीम के डंगाल ला खोंचथे। अउ घर के जेन हमर बहिनी, माँ अउ माई लोगन होथे, ओमन ह सिद्ध रूप म ओमन ला चाउर, दार, जो भी बन पड़थे घर में, रोटी बने रहिथे, ओला देथे। अइसे हमन ला राउत मन ह आशीष देथे। अउ गांव के लोहार मन ह घर घर म जाके दुआर म खीला तक गड़ाथे। ओहू एक रिवाज के रूप म चले आथे हरेली पर्व म। संगवारी हो, जैसे हमर मन से बन पड़े हरेली के महत्ता हमन बड़े-बड़े विद्वान मन से भी सुने हन अउ बड़े-बड़े साहित्यकार मन भी लिखथे। फेर हमर मन कोती जेन प्रचलित हे, ओ भाखा म हमन आप मन ल बताए के प्रयास करेन। कोनो भी तरह ले अगर कोनो भूल चूक हो गे होही, त माफी दे दुहू। अउ संगे संग संगवारी हो, ए हरेली के तिहार के आप सबो झन ला बड़-बड़ शुभकामना। शुभकामनाएं। संगवारी हो, आप मन से निवेदन हे कि हमर ये छत्तीसगढ़ के संस्कृति अउ परंपरा ला भुलाना नइ हे, एला हमन ला जीवित रखना हे, हमर बर भी अउ हमर आने वाले पीढ़ी बर भी। धन्यवाद। जय।